हेलो, हमर संग बने रहे बर आपके बहुत बहुत धन्यवाद। डेव अउ मैं हाल ही में अपन बिहाव के 45वां बरसगांठ मनाए हंव। अउ आजेच हमन अपन अद्भुत यात्रा के बारे में बात करे ल जावत हन, एकर बारे में बात की, काबर कि सच में आशा करथन कि हमन जे कुछ भी कहेन, वो आपके मदद करही, आप ला प्रेरित करही। हमन एक ठन जीवित प्रमाण हन कि हर एक ठन बिहाव बर आशा है। आज मोर संग डेव अउ एंडी स्टैनली है, जे north point community church Georgia में एक ठन पासवान है। एंडी, एक बात बताओ कि आप यहाँ काबर हस? मोला बने लगही, मैं आपके कार्यक्रम म रहेंव, पाछू गर्मी के मौसम म मैं यहाँ रहेंव, तब आप ह बताए रहेव कि आप अपन बिहाव के 45वां बरसगांठ मनाए वाले हव। कोनो उपलक्ष्य म मैं ह कहे रहेंव, "वाव, ये एक ठन शानदार कहानी है।" आप ला चाही कोनो ओके आपकी कहानी के इंटरव्यू लेवे, तब आप ह कहेव, "मैं आपके सिफारिश करथंव, मोला सुरता नहीं कि आप ह मोर सिफारिश करे रहिस।" फेर यहाँ आके मैं बड़ रोमांचित हवंव अउ मोला लगथे कि एक ठन बड़ शानदार कहानी ये सच में एक ठन बने विचार रहिस अउ मैं आपके तारीफ करथंव, काबर कि शायद हमन एला नहीं करथन अउ यकीनन एमे से हमर दर्शक मन बर कुछ बने बात जरूर बाहिर आही भाई। ए मोर विश्वास है। मैं घलो अइसने सोचथंव, त का आप तैयार हवव? हाँ, बिल्कुल त तैयार हमन शुरू करथन। अब हमन 1966 ले शुरू करबो। डेव, आप लगभग 3 बरस तक सेना ले बाहिर रहेव। आप रद्दा ऊपर ड्राइविंग करत रहेव। आप ह देखेव कि एक ठन मयारू से जवान टूरी कार धोत रिहिस। छोट शॉर्ट्स म। छोट शॉर्ट्स म। आप ल कहे ल पड़ही। अउ आप ह खिड़की नीचू करेव, अउ इही ले शुरुआत होइस। आप ह का आप ल कहे ल पड़ही। मैं कहिथंव, मोला सुरता हे जे मैं ह कहे रहेंव, हे अपन कार ल धोए के बाद, का तें मोर कार, अउ इह कहिस, "देखव, यदि तें अपन कार धुलवाए चाहत हो, त एला खुदेच धो ले।" अउ तब आप ला खिड़की के कांच ऊपर चढ़ा के निकल जाए ली। फेर आप अइसने नहीं करे। आप ही बातचीत में कुछ अइसे होइस, जे आप ला लुभा लिस। अउ का एकर पहिली मैं करे रहेंव। अइसे करे से पहिली मैं ह कत्ते घांव परमेश्वर ले प्रार्थना करे रहेंव कि ओ मोला एक ठन पत्नी दे। मैं बिहा करे ल चाहत रहेंव, अउ मैं ह परमेश्वर ले मोला एक ठन पत्नी दे बर प्रार्थना करे रहेंव, अउ मैं ह कोनो अइसे इंसान बर प्रार्थना करे रहेंव, जेला मदद के जरूरत हे, अउ मैं गंभीरता ले खोजत रहेंव। मैं उस समय में तीन ठन टूरी मन संग मिलत रहेंव, अउ मैं जानत रहेंव कि वो सही नहीं हे। अउ जब मैं ह एकर से कहेंव कि, अब जब इह कहिस कि देखो, यदि ते अपन कार धुलवाए ल चाहत हव, त एला खुद धो लेव। बने। हाँ, तुरंत। त मोला लगथे, ये सुनना बड़ सुरक्षित होही कि परमेश्वर संग हमर दैवीय संबंध रिहिस, अउ मोर मतलब निश्चित रूप ले कुछु अइसे रिहिस, जे परमेश्वर ह एकर दिल म डारे रिहिस, ओह मोर दिल देखे रिहिस। एंडी, मोला प्रार्थना सुरता है अपन, जइसने मैं 20 बरस के होए रहेंव, ओहा मोर संग बुरा व्यवहार करे रिहिस। मोर ददा मोर से पहिली ले बुरा सलूक। मैं रात में बिछौना ऊपर लेट के सोचा करत रहेंव, परमेश्वर, कोनो दिन मैं खाली खुश रहल चाहत हूँ, खाली खुश रहल चाहत हूँ। मोला सुरता नहीं आथे, मैं अपन जीवन में कब खुश रहेंव या स्थिर रहेंव। अउ मैं सच में, मैं जानथंव कि मैं जानथंव कि मैं जानथंव, परमेश्वर ह मोर बर एला तैयार करे रिहिस, सिर्फ मोर बर। मोला घलोक अइसने लगथे। अउ मोला यकीन हे। काबर कि औसतन रूप ले पुरुष अइसे प्रार्थना नहीं करथे कि प्रभु मोला कोनो अइसे देवय, जेकर मैं मदद कर सकंव। हाँ। ज्यादातर पुरुष ये प्रार्थना करथे कि प्रभु मोला अइसे पत्नी देवो जो मोर सहायता करे। त ई अनोखा बात हे। त जायस, आप 5 बरस ले शादीशुदा रहे हो, अउ आपके एक ठन बेटा घलोक रिहिस। ए बड़ बेकार बिहाव रिहिस, बड़ दर्द भरा, अइसे जेमे हमन इकट्ठा रहे से ज्यादा अलग-अलग रहे। ओ नियमित रूप ले गायब हो जात रिहिस, कभू-कभू मैं ओला महीनों बाद देखत रहेंव, अउ ओ चीज कहूँ जे लोग मन ले संबंधित है, अउ खासकर महिला ले संबंधित है, उही कहूँ मैं आज इहाँ बइठ के। महिला मन जे दुखी है, ओकर बर मया करे जाना बहुत जरूरी है। अउ कभू-कभू ये जरूरत आप ला अतका बेचैन कर देथे कि आप कुछ नहीं करत हुए जीवन भर अकेला रहे के बजाय दोबारा गलत चीज करे बर घलोक राजी हो जात हव। अइसन होथे। बिल्कुल सही। अउ जे महिला मन मोला देखथे, अउ जे कहूँ बीच में हे, ओकर से मैं का कहूँ, उ चाहथे, शायद वो अइसने भी घलोक सोच सकथे कि ओला मया हो गे हे, फेर ओमन ला डर हे। हो सकथे आप पाछू देखव। मैं जानत नहीं रहेंव मया का होथे। बिल्कुल, तब आप जॉयस ला जान गे हव, त जॉयस बर आप का मतलब, यदि परमेश्वर एमे शामिल नहीं होथे, त अब तक के सबले मूर्खतापूर्ण निर्णय होथे, काबर कि डेव अउ मैं एक दूसर ला नहीं जानत रहेंव, अउ ओहा मोर से बिहाव करे बर पूछिस, त हमन मुश्किल ले पांच घाव मिले रहेन। अउ मोर से पूछे के ओकर करा कोनो वजह नहीं रहिस, अउ मोला हव कहे के कोनो कारण नहीं बचे होथे, त मैं दर्शक ले कहूँ, जब तक कि दैवीय संबंध ना होए, जे मोला नइं लगथे कि मोर मतलब है, हव, परमेश्वर लोग मन ला एक दूसर ले मिलाथे, फिर एक दूसर ला जाने में सामान्य रूप ले ज्यादा समय लगथे, तेकर सेती हाँ, जल्दबाजी ये बुद्धिमानी नहीं है कि आप जल्दबाजी करव। अउ ऐसे निर्णय लेना कि जब भी अपन गवाही बताओ, तो मैं हमेशा लोग मन ले कहिथंव कि मैं एकर राय नहीं देहूँ, काबर कि ये काम नहीं करही। फिर कुछ बात सोचथंव, पहली मैं अतका डरे होए रहेंव कि परमेश्वर एकर बारे म सोचे बर मोला ज्यादा समय नहीं देल चाहत रहिस। फिर मैं ऐसे और भी ज्यादा सोचेंव, काबर कि मोर अतका समस्या रहिस कि सच म परमेश्वर घलोक नहीं चाहत रहिस कि डेव एला जान पाए समस्या हवय। ईमानदारी ले अगर डेव समस्या मन ला जान पाते, तो शायद हमन एक ठन कहानी बन के रह जाते, बिहाव नहीं करते। अउ जब ओह आपसे पूछिस, बने रास्ता रहिस। ओकर से बिहाव करे बर, तब वास्तव म आप का सोचेव? ओहा कहिस कि आज रात मैं तोर से बात करेल चाहत हूँ, अउ मैं ह सोचेंव कि बस अलग हो जाही, तेकर सेती काबर कि मोर जीवन में बड़ बड़ बुरे घटना घटे रहिस बहुत। बने रास्ता रहिस। मैं बस, मोला लगिस कि मैं खुद के बचाव करत रहेंव हमेशा, सबले बने बात के बजाय बुरे बात की अपेक्षा करना मोर आदत रहिस, अउ मैं आशा करे से हाँ, आशा करे से डरत हाँ, डरत रहेंव आशा करे से। अउ जब ई कहिस कि मैं तोर से बिहाव करेल चाहत हूँ, तो मोर प्रतिक्रिया ऐसे रही कि मोर एक ठन लइका भी है भाई, जानत हो ना? हाँ। अब मोर दृष्टिकोण ले आपके रिश्ता में एक ठन अद्भुत पल रहिस, काबर कि अब आप डेव ला बहाना बनात रहे हो, पाछू हटे बर अब कहे हो, "ओ, मोला नहीं पता।" हाँ, मैं हा एकर बारे में सोचहूँ। अब डेव हा आप ला जवाब दे बर प्रेरित करे होही, या त आप अपन पाछू के पाकेट में लिखे होहू, अउ ये बड़ बने रिहिस, या परमेश्वर हा आप ला बने शब्द दे होही, अउ मेंह एला लिख त लेंव, फेर का आप ला सुरता हे? मैं कहेंव, "यदि मैं तोर से मया करथंव, त मैं तोर लइका ला घलोक तोर से मया करथंव, हर चीज ले मया करहूँ, ये तोर हिस्सा है।" वास्तव में मैं ह कहे रहेंव, "मैं तोर से मया करथंव, काबर कि मैं तोर से मया करथंव। अउ यदि मैं तोर से मया करथंव, त मैं तोर लइका ला घलोक मया करहूँ।" मैं ओ सबो ले मया करहूँ जो तोर हिस्सा है। का ई सुंदर नो हे? ई खाली सुंदर नहीं हे, फेर का ई सबो चीज मन के केंद्र म नहीं जाथे, जेकर बारे म आप उस समय चिंतित रहेव? सच में नहीं, काबर कि मोला अतका ज्यादा चोट पहुंचे रिहिस कि मोर जे भी भावना रिहिस, उ स्पर्श करे योग्य नहीं रिहिस। मैं हव कहल चाहत रहेंव, फेर ईमानदारी ले मैं बड़ बहाल हो गे रहेंव अउ अतका बुरा तरह ले दुखी रहेंव कि मोला पता नहीं रिहिस कि मया का होथे। हाँ, एक तरह ले ऐसे रिहिस जैसे मोर, मतलब, मैं अनुमान लगाएंव, सोचेंव कि एक ठन बने जवाब रिहिस, ए बुरा जवाब नहीं रिहिस। फेर मैं गहराई नहीं समझ पाएंव, काबर कि मैं अइसने उ खुश रिहिस जे मैं करेल चाहत रहेंव। हाँ। फेर मूल रूप ले उ सोचत रिहिस कि एक ठन मौका लेके देखथंव। हाँ। मैं एक ठन मौका त एक तरह ले नजरअंदाज हो गिस। पता है मोला सच में का विचार आइस? हाँ, चीज अउ भी बदतर हो सकथे। ये एक असाधारण जवाब रिहिस। हाँ, ऐसे रहे जैसे चीज अउ भी बेकार हो सकथे भाई। का उस समय आप जानत रहे हो कि पाछू दिन म एकर ददा ह एकर शोषण करे रिहिस? काबर कि आपके बिहाव 3 महीना के भीतरी हो गिस, का ये सही हे? त आप ह बिहाव कर लेव अउ फिर बिहाव के बाद आप ला ओकर ददा संग एकर संबंध के बारे में पता चलिस, का उस समय आप ला दूसरा विचार आइस? मैं बस अतका जानत रहेंव कि ई महिला खाली मोर बर हे। उ सबो गलत चीज के बावजूद मेंह घलोक एकर से मया करेंव। शायद हमन थोड़किन देर बाद एकर ऊपर बातचीत करेल चाहबो, फेर काबर कि परमेश्वर ह मोला ई समझ दे रिहिस कि एकर कतेक परेशानी हे, अउ ओह जइसे जीवन जिए रिहिस, उ ई परेशानी मन के कारण रिहिस। अउ तेकर सेती अइसने रिहिस कि मैं एकर से मया करत रहेंव, अउ ई परेशानी मोर मया ला हरा नइ सकत रिहिस। ये बड़ सहनशील इंसान है, बड़ धार्मिक इंसान, बड़ लंबा समय तक एकर परमेश्वर संग एक मजबूत, अनोखा अउ व्यक्तिगत संबंध रहे हे, जेहा एला सच में तैयार करे रिहिस, जे परमेश्वर एकर से करे बर कहे रिहिस। मैं घलोक अइसने कहूँ, मैं अपन नोट्स म अइसने लिखे हवं कि आप सिद्ध पति पत्नी हवव। यहाँ पर डेव एक ठन समर्पित मसीही परमेश्वर के इच्छा जाने ल चाहत रिहिस। प्रभु मोला सही इंसान दिखावो, अउ फिर यहाँ जॉयस रिहिस जे आपके शब्द मन म आप कहे हवव। मैं बहुत काबू करे वाले अउ जुगाड़ू रहेंव, जेकर संग निभाना मुश्किल रहिस, अउ ये भी नहीं जानत रहेंव कि शांति का होथे। कष्ट के अलावा कुछ नहीं देखे रहेंव अपन जीवन में। डेव मोर गुस्सा देखे, जब भी मोर मन के मुताबिक नहीं होत रहिस, तो मैं गुस्सा हो जातेंव, काबर कि मोला यही पता रहिस कि मैं अब तक खाली ही देखे रहेंव। मोला सुरता है, एक दिन इह मोर डहर देख के कहिस कि तोला आखिर का परेशानी है भाई? अउ मैं सोचत रहेंव, एकर से का मतलब है, तोला परेशानी है? तोला का परेशानी? मोला परेशानी नो है भाई। मैं जानत रहेंव, मैं एकर से मया करथंव, फेर मैं नइ जानत रहेंव कि जइसने ई प्रतिक्रिया करथे, काबर करथे। अउ मैं सोचतेंव कि एकर से तोर का मतलब हे, कि तोला का परेशानी हे, काबर कि मैं एकर पाछू समय के बारे में नहीं जानत। मैं ह आप ला बड़ पहिली ले बता दे रहेंव। जब मैं एकर पाछू समय के बारे में जाने लगेंव, तो मैं देखेंव कि अइसने तब ह बिंदु ला जोड़ेंव, अउ अइसने संबंध म आप सबो जनी जानथव कि बड़ अकन दोष लगाए जाथे, अउ तेकर सेती कमजोर इंसान शक्तिशाली इंसान ऊपर दोष लगाथे। काबर कि डेव एक ठन मजबूत इंसान होए के कारण, का आप ह कभू ही जानेव या आप ही जाने बर बुद्धिमान रहेव? हाँ, मैं ह सोचत हंव, बड़ पहिली बताए रहेंव, शायद हमर बिहाव के पहिली शुरुआत में ही मुश्किल रिहिस, काबर कि मोला सबो सच्चाई पता नहीं रिहिस। तेकर सेती मैं पलट के जवाब दे के कोशिश करत रहेंव अउ पता करत रहेंव कि का गलत हे। जैसे-जैसे मोला पता लगिस कि वइसने काबर रिहिस, जैसे रिहिस, त एकर से मोला समझे में मदद मिलिस कि वो अपन आप ला खुद ले सिद्ध करे के कोशिश करत रिहिस, काबर कि ओकर संग गलत व्यवहार होए रिहिस अउ ओकर शोषण होए रिहिस। अभी ध्यान दे वाली योग्य हे, काबर कि आप खाली 20 बरस करे रहेव। ठीक हे। जैसने कि ओह कहिस, जब मैं जवान रहेंव, तब ले परमेश्वर ले मोर सच में गहिरा संबंध रिहिस, अउ फिर भी मैं चर्च जात रहेंव, जे पवित्र आत्मा के बपतिस्मा और ऊपर सिखात रिहिस, अउ मैं पवित्र आत्मा ले भरे होए रहेंव। अउ आप ला पता हे, अउ ई सच में मोर जिंदगी बदल दिस, अउ फिर ओकर बाद मोर प्रभु संग बड़ घनिष्ठ संबंध हो गिस, अउ तब मोला समय के पता घलोक नहीं चलत रिहिस। जब आप ह अपन दुख के बजाय एकर आनंद लिखे हव, जे आप ला बड़ खुश कर देत रिहिस, एकर बारे में कुछ बताओ। ओ, इह करिस, ये चीज मोला बड़ गुस्सा देवात रिहिस, काबर कि मैं बड़ दुखी इंसान रहेंव, अउ मोला समझ नहीं आत रिहिस कि यदि ये सबो चीज दोबारा घटे त का हो जाही, मैं नहीं जानत रहेंव बिल्कुल। अउ ऐसे बर्ताव कब तक करहूँ, जे मोर संग बचपन में होए रहिस, ओकर बदला में? आप ह दोष लगाएव। बस मैं दोष लगात रहेंव, हर एक ऊपर दोष लगा के सोचना कि यदि ई बदल जाही, त मैं खुश हो जाहूँ, यदि आप बदल जाहू, त मैं खुश हूँ। और डेव त बस हमेशा खुश-खुश रहत रहिस, और एकर मुख्य आचरण, मैं चाहत हूँ कि ते खुश रहो, ते अपन जीवन के आनंद लेव, फिर मैं अपन जीवन के आनंद नहीं लेहूँ, ऐसे नहीं हो सकथे, काबर कि ते अपन आनंद के मजा नहीं लेवत हो, काबर कि मैं एकर आनंद ला काबू नहीं करत रहेंव, तो आनंद में कमी ले मोला नाराज कर देत काबर रहिस। कि अउ ई बड़ दिलचस्प हे, ई सच में पवित्र आत्मा के फल रिहिस, ना कि बने बिहाव के फल, अउ ओमे बड़ अंतर हे। हाँ, समझदारी। मोला यकीन है कि जब एक तरह ले यदि आप खुश नहीं कर सकथो ओला जे दुखी है, तो सच में एकर मतलब ई नहीं है कि आप ओकर बीच रहो जे खुश है। मोला पता रहिस, मोर ददा बड़ इंसान रहिस, अउ एक ठन बच्चा के रूप में जब मैं कुछु सुरता करके हंसत रहेंव, त ओ मोला टोक देत रहिस। हाँ। बने, वो कष्टप्रद रहिस। मैं सुने ल नहीं चाहत हूँ। हाँ, चुप रहो, हंसे के का बात है? मैं हंसत हूँ का? कभू कोनो ऐसे समय आए रहिस जब आप ह तय करे हवो कि मैं ऐसे होए ल नहीं दूहूँ, जॉयस के दुख ह मोर सबो आनंद खराब कर डरिस, या का ई आपके रहिस, एक ठन निर्णय रहिस? एकर बारे में कुछ बताओ। हाँ, एक ठन ऐसे समय रहिस जब अलगाव होए रहिस। फिर तब आप ला पता है, मोला लगथे कि ई उ दौरान रहिस, मोला यकीन रहिस कि आप ई सवाल पूछहू, जैसे कभू ई 2 या 3 हफ्ता तक नाराज रहिस। कभू-कभू 3 हफ्ता तक बात नहीं करिस। हाँ, ई बात नहीं करत रहिस, ई थोड़किन भी बात नहीं करत रहिस। आप ओला खुश नहीं कर सका। उ खासकर उस समय के दौरान तब का होए रहिस कि परमेश्वर हा मोला देखायल शुरू करिस, मैं तब भी अपन जीवन के आनंद ले सकथंव। अउ मैं ओला दे सकथंव ये चीज, फिर मैं एकर ऊपर दबाव नहीं डाल सकथंव। ये अनोखा है। ऊपर दबाव नहीं डाल सकथंव। मैं अपन खुशी ला एकर ऊपर जबरदस्ती नहीं डाल सकथंव, अउ उ मोर खुशी ला अपना सकथे। फिर मैं एला एकर ऊपर थोप नहीं सकथंव। अउ तेकर सेती ओहा मोला दिखाइस कि मैं ई दौरान घलो खुश नहीं रह सकथंव। उ थोड़किन भी नहीं फंस सकथे, जे मोला लगथे, बड़ झन करथे। बिल्कुल। उ इंसान ला खुश करे बर जब आप कोशिश करथव, ओला खुश रखथव, त मूल रूप ले आप ओला फंसाए रखथव उ चीज म, जे ओकर बर बंधन हे। अउ तेकर सेती ओहा मोला दिखाइस। ये अद्भुत हे, जइसने ओहा मोला दिखाइस, ई चमत्कार करे लगे। मैं ई दौरान घलो खुश रह सकथंव। सबो कुछु परमेश्वर रिहिस। बने होही, हमन रुकेन अउ अपन दर्शक मन ला बताएन कि यदि आप ह कोनो ऐसे इंसान ले बिहाव करे हो, जे हमेशा उदास रहिथे, तो आप ला सच म दृढ़ बने रहे चाही अउ ओला शांति अउ खुशी दर्शायल चाही, जे कि आनंद के सबले बड़े परिभाषा है, काबर कि ओला एकर जरूरत है। यदि उदास है, तो संभव है वो अतका घलोक नहीं जानत है कि आनंद का होथे। अउ आप देखो, जब मैं ह बड़ बरस तक डेव ले दृढ़ता देखेंव, अउ जब मैं हर समय लोग मन ला ई बताए के कोशिश करेंव कि जे कोनो के जीवन में एक ठन गवाही बने के कोशिश करत रहिस कि अतका नइं होथे, जतका कि हमन कहिथन, काबर कि ए ऊ हे, जे ह लोग मन लंबा समय तक हमन ला लगातार देखथे। अउ तेकर सेती मोला ए कराने ले जलन होत रहिस। मतलब, सही तरीका ले ओकर शांति ला लेके मैं ह सोचेंव, यदि एमे शांति हो सकथे, त मोर करा घलोक हो सकथे भाई। यहाँ मैं एक ठन सवाल पूछे ल चाहूँ, ये आपके अंदर के बात हे, फेर मोर रुझान हे कि आप डेव ला अइसने नहीं देख पावत रहे हो। ओ नहीं, नहीं, कभो नहीं। मैं एला ई माने नहीं देत हूँ कि सही हे। अभी बर जरूरी हे, काबर कि कुछ अइसे पति-पत्नी जे हमन ला देखथे अउ ओमन सोचथे, मैं सही चीज करथंव, मैं जादा प्रार्थना करथंव, मैं सहन करत रहिथंव, मैं परमेश्वर ऊपर भरोसा करथंव, यदि फिर भी मोला कोनो उन्नति नहीं मिलथे अउ तेकर सेती वो मान लेथे कि मैं सोच घलोक नहीं सकथंव कि मोर पति या मोर पत्नी के भीतरी संघर्ष चलत हे। ओ, आप ला पता हे कारण आप ला कि मैं काबर अतका तनाव अउ दबाव में रहेंव? काबर कि मैं लोग मन ला एक ठन चीज पेश करत रहेंव, खासकर जनता ला। फेर मैं घर म बंद दरवाजा के पाछू बिल्कुल ही अलग महिला रहेंव, अउ फेर अपन भीतर घलोक मैं एक ठन अलग महिला रहेंव। तो मैं एक तरह ले कि आज कौन सा जहाज दिखाई देही भाई? अउ जब परमेश्वर मोला बदले लगिस, एमे बड़ समय लगिस। एक तरह से मैं कहूँ, शायद डेव अइसे महसूस करत होही कि 45 बरस में ओहा 20 महिला मन से बिहाव करे होही। एकर से मतलब हर ऐसे निर्धारित करे वाले पल रिहिस, जिहाँ डेव आप भीतरी आयो, या मैं नहीं जानता हूँ, ई कोती होइस। अउ आप ह जॉयस ले कहेव, ते मोला ई मुकाम ऊपर ले आए हवव, जिहाँ मैं ई सोच घलोक नहीं सकथंव कि मैं ई कर सकथंव। मोला नहीं लगथे कि मैं एला जारी रखे ये मोला कहिस, ते मोर सहन शक्ति के परीक्षा लेवत हो। हाँ, ठीक है। अउ ई कतका अउ मोला पता नहीं कि आगू का होई। आप ला पता है। हमन कुछ बरस ले हवन। भविष्य में हमन विवाहित रहेन शायद 10 बरस ले, कम से कम 10 बरस ले। आप अइसने रहे हो, जैसे आप ओला जाने देव कि मैं निश्चित नहीं हवं। अउ ई व्यंग्यपूर्ण हे कि ई सब कइसे होगिस, काबर कि यदि मैं अपन बिहाव के शुरू के दिन म अइसे कहे होतेंव, त एला हमेशा बर उड़ा दे होतिस। फेर इही सही समय रिहिस, पवित्र आत्मा चीज मन ला सही समय ऊपर लाथे। अब का आप ला पहली कभू ई कहे के मन होइस? हाँ, बस आप जान गए हो कि इही समय है सच्चाई ला बाहिर आए के। एला मोर से बाहिर निकालिस। वो मोर बर सही समय रिहिस सामना करे के, काबर कि विरोध के बिना मैं बदल नहीं पात रहेंव। अउ फिर मूल रूप ले का होइस कि इह एकर ऊपर काम करिस, इह एला धक्का पहुंचाइस। डरा दिस अउ एक तरह ले मोला डरा दिस। काबर कि एकर से पहली ई मोला कुछु न कुछु त कहत रिहिस अउ खुश रहत रिहिस, फिर मैं दुखी रहत रहेंव, फिर कुछु नहीं होत रिहिस। उहाँ जतका भी बाहर आ सकत रहेंव, ओतेक आ चुके रहेंव। मतलब, मैं वास्तव में परमेश्वर ले मया करत रहेंव, ये एकर बारे में एक दुखद बात है। मतलब, हमन समर्पित रहेन, चर्च बर समर्पित और चर्च में अगुवाई में रहेन भाई। चर्च में जूझत रहे, चर्च में जूझत रहेन, खुशी वाला चेहरा दिखात होए। हमन ऐसे रहेन। मोला लगथे, ये बात दुखी करथे कि कतेक झन एमे फंसे होए हे अउ ओमन सच म जानत घलोक नइ हे कि सच आजाद करथे। तेकर सेती जब मोर से कहेंव कि ते मोला ये मुकाम ऊपर लाए हो, जिहाँ मैं मुश्किल ले तोर करा खड़े रह पाथों, मोला सुरता है। एकर अलावा अउ का कहे रहेंव? कहे रिहिस, यदि मैं तोर ऊपर निर्भर रहूं, त ये बताए बर कि मैं कइसने इंसान हों, त मैं बुरे हालात में आ जातेंव, काबर कि मैं एकर संग कभू खुश नहीं रहेंव, ना ही कभी संतुष्ट। लोग मन करा एकर प्रति असभ्य रहेंव, हमेशा आखिरी शब्द कहे ल पड़त रहिस, अउ तेकर सेती मैं एला खोए ल नहीं चाहत रहेंव। फिर मोला एला महत्व कैसे देना है, नहीं पता रहिस। अउ तेकर सेती उ समय ले मैं बने करे लगेंव, सच में अपन पूरा दिल ले बने करे लगेंव। अउ फेर ओकर बाद आप पूछत घलत हाँ, मैं एकर से कहेंव, त अब मामला कइसने लगथे? अब आप ला कइसे लगथे मोर संग? तो पता है का कहिस? हाँ, बने करथो। अउ मैं अतका निराश हो गेंव। फिर आप देखो, जब मैं समझ नहीं पाएंव, एक अउ संपूर्ण संदेश में मैं कृपा ला समझ नहीं पाएंव। जानत रहेंव, हम अनुग्रह के द्वारा बचाए गए हवन, नहीं समझ पाएंव कि इही अनुग्रह है जे आप ला बदलही। पर जब डेव मूल रूप से चेतावनी दिस, त मैं खुद ला बदले के कोशिश करे लगेंव। अउ ये एक ठन अउ बहुत बड़े जाल रहिस। अउ यदि हमन ऐसे करे होत, सबले बने में घलोक आप मोर से बने रहे हो। हाँ, यदि मैं सफल हो जातेंव, तब भी ई डर आधारित बदलाव हो सकत रहिस। अपन पति ला हरा हाँ, एकर से मया के बजाय खोए के डर, तेकर सेती बड़ काम बाकी रहिस, जे परमेश्वर ला पूरा करना रहिस। एकर पहिली कि हमन बदलाव म जाएन, काबर कि एक ठन बड़ अद्भुत कहानी घलोक हे, मैं डेव ला थोड़किन बजाय बैकअप देल चाहूँ, काबर कि मोला लगथे कि कुछु लोग मन एकर बारे में आप ला सुनेल चाहत हे, आपके अंधकारमय पल मन के बारे म, जे आपके अंधकारमय पल होत रहिस। मोर मतलब है कि आप गृहस्थी के इतिहास म सबले महान पति हे। हमन एकर बर आपके तारीफ करथन। फेर ऐसे कुछु काला पल रहिस, अउ आप ह बताए रहेव कि कैसे मैं नइ जानथंव कि एक ठन विशेष समय रहिस। आपके आदत, आपके प्रार्थना जीवन, काई मसीह संग आपके आंतरिक संबंध रिहिस, जे आपला आगू बढ़त रहे के समर्थ दिस? काई कोनो एक या दू बात रिहिस? मोला लगथे कि मोर प्रभु संग घनिष्ठ संबंध रिहिस, अउ मैं जानत रहेंव कि तलाक एक ठन विकल्प नो हे, अउ मोर दिल म मैं जानत रहेंव कि एक ठन विकल्प नो हे, अउ दूसर मैं जानत रहेंव कि आपला पता हे कि मैं जानत रहेंव कि मोला वो काम करे ल जरूरी हे। मैं कभो-कभो जाके प्रार्थना करत रहेंव, काबर कि मैं जानत रहेंव कि मैं परिस्थिति ला नहीं बदल सकत हूँ। मैं सहज ज्ञान ले जानत रहेंव। मैं जानत रहेंव कि एक ठन अंदरूनी काम हे, अउ खाली परमेश्वर ले एला बदल सकथे। अउ मैं कभो-कभो सहज ज्ञान ले विनती अउ प्रार्थना करत रहेंव, अउ खास परिस्थिति मन जे होत रिहिस, अउ आश्चर्य कि आगू दिन चीज मन ला बदल जात रिहिस, अउ 2 दिन के बाद चीज मन बदल जात रिहिस, काबर कि मेंहा कभो एला खुद करे के कोशिश नहीं करेंव। ओला ठीक करे के कोशिश करना मोला बंद यहाँ तक पहुँचे में आपला कतका समय लगिस? मैं कहूँ कि बहुत समय हो। बड़ बरस, हव, बड़ बरस तक धीरे-धीरे मैं ई मुकाम ऊपर पहुँचेंव। मैं खाली उही चीज कर सकथंव, जे मैं कर सकथंव, काबर कि पहली बात ही मैं एला नहीं अपना पातेंव, त मैं एला ठीक नहीं कर पातेंव। और दूसरी बात, यदि मैं एला ठीक करे के कोशिश करतेंव, त मैं एला अउ भी ज्यादा कर देतेंव। अउ तेकर सेती मोला ई करना जरूरी रिहिस कि मैं खाली एला प्रभु करा ले आवंव अउ ओला करे ल देवंव, जइसने कि बाइबल हाँ, कहे, परमेश्वर बदल जहाँ तक संभव हो सके। हव, मैं एला रोज प्रभु ला दे देत रहेंव। फिर मोर मतलब हे, जिहाँ तक हो सके, उ खास परिस्थिति, उ बड़ कठिन परिस्थिति रिहिस। यदि मैं कुछ राय देल चाहूँ, जे मोला लगथे सच में जरूरी है, लगभग ऐसे लगथे कि डेव उही इंसान नो है, जेकर बारे में हमन ई बात करेन। ई एक डहार ले फेर कुछ चीज है, जेला मैं सोचथंव। अउ पहली बात छोट है, डेव के व्यक्तित्व बड़ धैर्यवान है। दूसर बात, एकर परमेश्वर संग बड़ घनिष्ठ संबंध रहे है। फेर मोला ई घलोक लगथे कि मैं आज तक जे कोनो ले मिले हंव, उ सब ले ज्यादा आत्मविश्वास एमे है। एमे बहुत आत्मविश्वास है। मैं नहीं जानत हूँ एमे कोनो असुरक्षा के भावना है या नहीं। अउ एकर ददा शराबी रिहिस, तेकर सेती बड़ अकन कारण हो सकत रिहिस एमे असुरक्षा के भावना होए के। फेर मोला लगथे कि परमेश्वर संग एकर घनिष्ठता ह एला विश्वास म अउ परमेश्वर के मया म दृढ़ बनाए रिहिस। अउ ई समझ गिस कि मसीह म का रिहिस, अउ तेकर सेती ई विश्वास करिस कि मैं एकर संग जे ठीक व्यवहार करे रेहों या नहीं करे रेहों, ओकर से एला एकर कीमत या महत्व नहीं मिल पात रिहिस, जे कि बड़ अकन बिहाव म समस्या रहत हे। एला ठीक करे बर हमन कोनो दूसर ला तलाशथन, ताकि हमन ला बने लगे, जे हमन ला हमर में बने महसूस कराए। अउ ओला मोर से पाए के कोनो जरूरत नहीं रहिस, अउ ना अभी एला जरूरत है। अउ मैं एला उत्साहित करत हों, फेर ई ऐसे नहीं, ऐसे नहीं, एकर बारे में अब भी खुद बने महसूस नहीं कर सकत रहेन। तेकर सेती मैं खाली लोग मन ला प्रोत्साहित करत हों, यदि आप ऐसे संबंध में हो जो कठिन है या आपके संबंध बने हो, पर घलोक आप ऐसे नहीं दिखथन जे खुद के बारे में बने महसूस करे। काबर कि सबसे पहली शायद उही जानथे एला कैसे करे जाए, अउ ओमन हमेशा एला नहीं कर पाही। आप ला अपन कीमत अउ महत्व समझे ल पड़ही कि आप मसीह म के हो, अउ फेर ई आपके दूसर संबंध ला अउ घलोक बने बना देही। जबकि मैं अपन कीमत अउ महत्व ला समझ पात रेहों, आप घर म मोर संग रुके के बजाय बाहिर गोल्फ खेले जात रहेस, अउ तेकर सेती आप मोला मया नहीं करथो, ये सब कहत रहे। आप बाहर जाके मोर से मया करे के बजाय फुटबॉल के मैच देखत हो, अउ तेकर सेती सबो कुछ मोर, मोर, मोर बारे में रहिस। फेर सबो कुछ आप ला होए ल चाहे रहिस, आप ला मोला ठीक बनाए रखे बर वो करना है। कि सबो जीवन एला काबू में रखे गिस, तेकर सेती कोनो ऊपर घलोक भरोसा नहीं करत रहिस। यदि यह कोनो ऊपर भरोसा करिस, त ई फिर से इही परिस्थिति में आ सकत रहिस। ई केहे बर कि हमन ठीक विश्वास से ग्रहण नहीं कर पात रहे हों, मोर से मया करथे, मैं साबित कराना चाहत रहे हों। अउ मोला साबित करे पड़त रहिस कि उ चीज मन ला छोड़े के दोबारा जेला करना मोला बने लगत रहिस। फेर ये खुश रहत रहिस। फेर जेला मैं नहीं करे वाले। ये एक ठन यात्रा है, न कि लक्ष्य, जे जीवन ला महान बनाथे। त धन्यवाद एंडी, हमर संग आज बने बर। मैं उम्मीद करथंव दर्शक मन एकर आनंद ले होही। मैं ह एकर आनंद ले। आप बड़ बने मुलाकात ले वाले हो। ये मोर पहली इंटरव्यू आप एला एक ठन पेशा के रूप में अपनाए बर सोच सकथो भाई। चलो, हमन आशा करथन आप हमर संग काली फेर से जुड़हू, जब हमन पास्टर एंडी संग बिहाव ऊपर अपन बातचीत रखबो, अउ हमन उस समय अपन स्टूडियो में आए दर्शक मन के सवाल मन के जवाब देहू। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।